बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबियाइ वल मुरसलीन व अहले बैत तय्यबीन ताहिरीन अल मासूमीन, अम्मा बाद। मोहतरम नाज़रीन, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। अॼु असां पंहिंजी गुफ़्तगू खे अॻिते वधाईंदे फ़िक़े जे मौज़ू ते चौथों दर्स खणी तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थिया आहियूं। इन खां पहिरें दर्स में कुझु तक़लीद जी मानाऊं कयूंसीं। तक़लीद लफ़्ज़ कलादा मां निकितल आहे, उन जूं कुझु मानाऊं हुयूं। ऐं तक़लीद जी ॿी तारीफ़ कई वञे थी, तक़लीद यानी क़बूल क़ौलिन बिला हुज्जतिन। ऐं टीं तारीफ़ आहे क़बूल क़ौलिन ग़ैरो बिला हुज्जतिन, यानी ग़ैर जे क़ौल यानी मुज्तहिद जे क़ौल खे क़बूल करणु बग़ैर कंहिं जुस्तजू जे, बग़ैर कंहिं हुज्जत जे, ऐं मुज्तहिद जे क़ौल खे क़बूल करणु बग़ैर कंहिं दलील जे। यानी असां मुज्तहिद जे क़ौल खे क़बूल कयूं बग़ैर कंहिं दलील जे, बग़ैर कंहिं हुज्जत जे। ऐं कोई इते चई सघे थो आया असां मुज्तहिद जे क़ौल खे क़बूल कयूं बग़ैर दलील जे, बग़ैर हुज्जत जो, कीअं थो थी सघे? मोहतरम नाज़रीन, असां पहिरियां जंहिं मुज्तहिद जी तक़लीद कयूं उन जा तमामु शराइत ॾिसी करे बाद में असां तक़लीद कयूं, न कि असां जेको फौरन डायरेक्ट असां मुज्तहिद तक़लीद कयूं। अगरि असांजे इन दलील जा क़ाइल थींदासीं, मुज्तहिद खां दलील पुछंदासीं, त पोइ असांजे हर मुआमले में इंसान पोइ दलील जो मुहताज थी वेंदो। पोइ इंसान जे लाइ ज़िंदगी गुज़ारणु मुहाल थी वेंदी। जहिड़े नमूने सां तव्हां कॾहिं जहाज़ ते तव्हां सफ़र कयो था त कॾहिं तव्हां उन पायलट जे बारे में तव्हां मालूमात कई आहे, पायलट जे बारे में पुछो था आया इहो उन जो सर्टिफिकेट आहे, आया इहो महारत रखे थो या न। त अगरि बग़ैर कंहिं दलील जे, तव्हां बग़ैर कंहिं पुछे जे तव्हां फौरन वञी जहाज़ ते सफ़र था कयो, छो जो तव्हांखे हिकिड़ो उन ते एतमाद थी वेंदो आहे जेको पायलट अगरि जहाज़ थो हलाए त उहो कम सां कम उहो पंहिंजी मौत खे ख़तरे में विझी ऐं उहो कीअं जहाज़ हलाए सघे थो। ऐं जंहिं हिनखे मुक़ररु कयो आहे बाक़ी हुनजो कोर्स थियल हूंदो, पोइ जेको जहाज़ थो हलाए, जीअं तव्हांखे एतमाद थी थो वञे, यकीन थी थो वञे हीउ पायलट जहाज़ हलाइण जे क़ाबिल आहे। हालांकि कॾहिं तव्हां उहो पायलट ॾिठो ई कोन्हे, उन जे बावजूदि फौरन वञी तव्हां ते वञी सफ़र था कयो। त अहिड़े नमूने सां जॾहिं असां कंहिं मुज्तहिद जी अगरि तक़लीद कयूं था, पहिरियां हू पंहिंजो मराहिल तइ करे, पंहिंजी इल्मु हासिलु करे, उन खां बाद फ़तवाऊं थो जारी करे। पोइ अगरि तव्हांजे मुज्तहिद जे बारे में दलील जा क़ाइल थींदो, पोइ हर मामले में तव्हांखे दलील साबित करण जे बारे में तव्हांखे क़ाइल थियणो पवंदो। ऐं जहिड़े नमूने सां अगरि हीउ तव्हां मिसाल जहाज़ जी मिसाल ई नथी सघे, किन जो सफ़र न बि थियल हुजे, अगरि तव्हांखे ॿी मिसाल ॾियां त तव्हां वाज़े थी वञे, तव्हांजे इलाइक़े में या तव्हांजे शहर में अगरि कोई डॉक्टर आहे, अगरि तव्हां डॉक्टर खां दवा वठणु वञो था, आया तव्हां उन जे जेको दवा तव्हां लिखी ॾिए थो फौरन वञी तव्हां दवा वठी उहा दवा इस्तेमालु था कयो, आया कॾहिं तव्हां डॉक्टर जे बारे में तस्दीक कई आहे, मालूमात कई आहे भाई हीअ डॉक्टरी वारो कोर्स पढ़ियल आहे या कोन्हे को? बल्कि तव्हांखे एतमाद थी थो वञे त भई हीउ डॉक्टर जेको क्लिनिक खोली आहे इहो पढ़ियल लिखियल आहे, दवा ॾिए थो, ईअं जेको ग़लति न ॾींदो, यानी तव्हां हुन ते एतमाद कयो। ऐं बाज़ मरतबा हालांकि बाज़ मरतबा के उहे डॉक्टर जेके मुस्लमान ई न हूंदा, मिसाल तव्हांखे इंग्लैंड या अमेरिका लिखियल इलाजु करियो, हालांकि उते त डॉक्टर मुस्लमान ई कोन्हनि के, बल्कि उते यहूदी ऐं ईसा आहिनि, उन जे बावजूदि वञी तव्हां पंहिंजो उन्हनि खां इलाजु था करायो। त तव्हांखे छो जो पहिरियां तव्हांखे एतमाद थी थो वञे बाबा हीउ डॉक्टर आहे, हिन जो कोर्स थियल आहे, पोइ जेको दवा ॾींदो। अहिड़े नमूने सां मुज्तहिदीन बि जेका आहे पंहिंजा जेका 40 जेका 60 साल पंहिंजी ज़िंदगी सफ़र था कनि, इल्मु हासिलु करे, उनखां बाद फ़तवाऊं था जारी कनि। अगरि वलो फ़र्ज़ खणी मुज्तहिद खां तक़लीद जे बारे में, कंहिं मसइले जे बारे में दलील पुछूं, अगरि हिन मसइले जे बारे में तव्हांजी दलील छा आहे, अगरि इहा दलील पुछूं खणी हिकु दलील जे सुफ़ो थो लिखे, मुज्तहिदीन जेके सुफ़ो था लिखनि हिकु दलील जो, असांखे 5 पैसा ॾाढा साल असांखे सम्झण जे लाइ थी वेंदा।
मिसाल ॻाल्हि मुश्तद चवे त मूंसां मसइलो पुछायो मुश्तद ही तव्हां मसइले जी फतवा किथां ॾे आहे मसलन हू चयो मूं जेका क़ाइदे इस्तिसाब जे ज़रिए सां हाँ तव्हां मोहतरानी का इस्तिसाब जे ते कई किताबूं लिखिजी चुकियूं आहिनि अगरि तव्हां पहिरियों फ़र्ज़ु करे अगरि इस्तिसाब जे बारे में मुश्तद बयानु करे उन घटि मां घटि तव्हांखे 7 या 10 साल उन दर्स में शिरकत करणी पवंदी पोइ तव्हांजे इस्तिसाब खे सम्झंदो पोइ हिकु मसइलो वञी तव्हां हल करे सघो था अहिड़े नमूने सां अगरि जैसा यानी हर अगर जे जगह ही जेका दुनिया में अगर जे तरक्की थी है तो ये तकलीद के ज़रिए सां थी है हर मामले में अगर छो जो घणा मामलात आहिनि इजमाली हर मामले का बयान नथो करे सघां मुख़्तसर जे करे बयान कयो यानी असांजे मुश्तहिद जी तकलीदा कयूं बग़ैर दलील जे असां उनखे मञणो पवंदो अगर जे दलील जा कायल थियूं असांजी ज़िंदगी मुहाल थी वेंदी हालांकि दुनिया में जेका तरक्की जेका थी आहे इहा तकलीद जे ज़रिए सां थी आहे जॾहिं पहिरियां इंसान जेके गुज़री विया आहिनि उन्हनि जे तव्हां फार्मूले खे तव्हां कुझु ॾिसी करे पोइ जेका तव्हां उहे शयूं इजादा कयो शयूं ठाहियो था उन खां बाद में तव्हां तरक़ी कयो अगरि तव्हां उनखे छॾे सभु कुझु ऐं ज़ीरो खां जेका शइ खे इब्तिदा कया इन शइ जे ठाहिण जी शुरूआति कया इंसान ठाहे नथो सघे यानी इंसान जेका दुनिया जेका अगरि तरक़ी में या तरक़ी जेका पैदा करे थी दुनिया त उहा जेका तकलीद जे ज़रिए सां अहिड़े नमूने सां असांखे ज़रूरी आहे त असांखे मुश्तहिद जी तकलीद घुरी इंशाअल्लाह ॿिए दर्स में तकलीद खे क़ुर ऐं हदीस मां वाज़े कंदासीं असांजी अॼु गुफ़्तगू पंहिंजी पुॼाणी थी पवे थी वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।